कुछ बोलबे वोलबे बता। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो हमन आज हवन गांव गतौरा म, जोन बिलासपुर के अंतर्गत पड़थे, जिहां हमर सीजी मूवी गवन के शूटिंग चलत हे। और संगवारी हो, और हमर फिल्म गवन ला भयंकर प्यार दहा। और आज, हाँ, आप मन ला खास बात बताना चाहता हूँ, आज हमर गवन फिल्म के एक ठो पोस्टर लॉन्चिंग हे। तो सभी जेन जेन मन देखिहा ये वीडियो ला, फेसबुक में एक बार लाइव आ करके देख लहा, ठीक है? शेयर तो सब्सक्राइब करो हमर चैनल ला, आगे बढ़ाओ और बने रहो हमर मूवी के नया अपडेट जाने बर। गवन। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये हमारे फिल्म की सेकंड लीड हीरोइन और ये लीड। मैम, मैम, दो शब्द बताइए। हेलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूँ काजल सुनबीर अउ ए मूवी में आप मन ला बहुत अच्छा अच्छा देखे बर मिलही, नवा क्रिएशन देखे ला मिलही, अउ काम भी हमन अच्छा करत हन, तो शायद आप ला ये मूवी बहुत पसंद आए। अउ बस आज मूवी के फर्स्ट डे शूट रहिस हे, इसने मया दुलार आप मन देते बनाए रहू। अउ जस्ट now अभी हमन पोस्टर लॉन्चिंग करने वाला हन, त आप मन जरूर हमर इंस्टा आईडी या फेसबुक आईडी में जाके आप मन देख सकत हव। अउ हे मैडम, सर नहीं भुलाए हो, एडीएम के जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम अनिता परेड, मोर जानत हो या कोचई पान ला, त आप मन, हमन गवन के शूटिंग में आए रहे। कोचई पान शूट। हाँ, कोचई पान। तो जरूर देखियो, हमर गवन मूवी आने वाला है, आज पोस्टर लॉन्च होने वाला है। गवन काकर संग होही मैडम? गवन मोर नहीं होय, गवन लीड के वाला के गवन होही, मोर लीड, मोर वाला के नहीं होय, मोर त मूवी के बारे में दो चार शब्द बता दो, कैसे मूवी बहुत अच्छा है, जेमा हमन के लुक बहुत डिफरेंट है। मैं एक्चुअली एकदम देसी लुक में हूँ। मोर जो फर्स्ट लीड है वो भी देसी लुक में है, एकदम सब कोई देसी लुक में, गाँव वाला लुक है पूरा। एक युवा मन के लिए बहुत अच्छा मूवी है, तो जरूर देखियो और ऐसे ही मया दुलार देते रहो। जय जोहार, जय श्री संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लगातार फिल्म शूटिंग चलत हे, तो अभी हमन सीजी मूवी गवन के शूटिंग में हन, जिनमें स्टार कास्ट है, स्टार कास्ट है हमार आकाश सोनी जी और काजल मेहरा जी, तो ये भी है हमार कैरेक्टर रोल में मौजूद है। तो सर, आपका इंट्रो दो, दो शब्द में। नमस्कार संगवारी हो, मैं हवा मोहन चौहान और आप मन मोर अउ पहली फिल्म ला देखे होहा, आशा करत हवन। अउ नहीं देखे रहे तो एक बार देख लहा, ससुराल film, I love you film और बहुत सारा एल्बम सेल्बम है। तो आज हमन शूटिंग में आए हवन गवन फिल्म के, जेमा हमन सबो झन एक बहुत बढ़िया संगवारी हवन, हमर दोस्त मन के साथ। तो संगवारी हो, ये फिल्म ला देखे बर झन भुला। अउ अभी तो फिल्म ह बनत हेवय, तो बिल्कुल एमा आप मन ला आज ट्रेलर, पोस्टर, दुनियादारी अभी देखे बर मिलही। एमा हमर लड़ाई झगड़ा, नोक झोंक, त सबो झन ला बता दन कि बिल्कुल देखे बर तो झन भुलाए भाई, बिल्कुल नहीं भाई। जय जोहार, जय श्री संगवारी हो। मैं आप मन ला मिलाना चाहता हूँ ससुराल मूवी के लेखक एवं अभी जो मूवी शूटिंग होत हे गवन, ओखर लेखक श्री दिलीप कौशिक जी से। तो सर, मूवी के बारे में दो शब्द। जय जोहार संगवारी। मोर पहली फिल्म रहिस हे ससुराल, और दूसरी फिल्म अभी ओकर एडिटिंग चलत हे, बिरसिया बाबू के अमृत में। ये है मोर तीसरा फिल्म गवन। तो गवन एक युवा वर्ग बर एक बनत हे फिल्म। ये बहुत ही प्यारा स्टोरी है, बढ़िया सी स्टोरी है। ये सबसे ज़्यादा फोकस करे गए हैं कि एक जो युवा यूथ है, ओकर इमोशन, सब चीज़। धन्यवाद। शेयर करो, सब्सक्राइब करो और हमर गवन मूवी के आगे बारे में, हाँ, और हमर मूवी के बारे में अउ आगे जाने बर हमर चैनल ला सब्सक्राइब करू और शेयर करू। और हाँ, जय बघेल यूट्यूब चैनल शेयर करो, सब्सक्राइब करो। कैमरामैन जय बघेल के साथ मैं नीरज, जय छत्तीसगढ़। ओ भैया। और हमर जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर आप मन के भाई अंबानी। अंबानी भैया। तो जेन ला भूख लगी खा लू। हाँ, जेन भूख लग, चावल स्पेशल बने हे प्रोडक्शन में, इतना सब मया दुलार सब देथे, सब बढ़िया है। मतलब बहुत टाइप से रहिथे प्रोडक्शन में सब। चलो। ठीक है सर, ठीक है।